नमस्कार जी, तुहाडा सारिਆਂ तुहाडे अपने चैनल टीचिंग गुरु ਦੇ ਉੱਤੇ। ਤਾਂ ਇਹ ਆਪਣਾ ਅੱਜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਪਾर्ट ਸੈਕੰਡ ਹੈ। ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਪਾर्ट 1 ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਤਾਂ ਪਾर्ट 1 ਦੀ ਜਿਹੜੀ ਵੀਡੀਓ ਅਪਲੋਡ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ ਉਹ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਓ। ਆਪਾਂ ਅੱਜ ਦੇ ਜਿਹੜਾ ਪਾर्ट ਸੈਕੰਡ ਹੈ ਉਹ ਪਿੱਛੇ ਵਾਲੀ ਪਾर्ट 1 ਦੇ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਛੱਡਿਆ ਸੀ ਉੱਥੋਂ ਹੀ ਕੰਟੀਨਿਊ ਕਰਨ ਵਾਲੇ ਹਾਂ। ਉਹ ਪਹਿਲਾਂ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਦੇਖ ਲਿਓ, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਉੱਪਰ ਵਾਲਾ ਸਾਰਾ ਕੁਝ ਸਮਝ ਆ ਜਾਊਗਾ ਕਿ ਕਿਹੜਾ ਆਪਾਂ ਟੌਪਿਕ ਛੇੜਿਆ ਤੇ ਕੀ ਕੁਝ ਆਪਾਂ ਕਰਨ ਲੱਗ ਰਹੇ ਹਾਂ। ਤਾਂ ਚਲਿਏ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ। देखो 864329 ਦੀ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਸੀਗੇ। ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਜੋੜ ਕੇ ਦੇਖੋ। ਇਹਦਾ ਜੋੜ ਜਿਹੜਾ ਕਿੰਨਾ ਹੈ 32 ਹੈ। 32 ਹੁਣ 3 ਨਾਲ ਡਿਵਾਈਡ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। 3 ਨਾਲ ਡਿਵਾਈਡ ਕਰਕੇ ਕਿੰਨਾ ਦਾ ਕੁਝ ਨਾ ਕੁਝ ਰਿਮਾਈਂਡਰ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਕਿੰਨਾ ਆ 2 ਰਿਮਾਈਂਡਰ ਬਚਦਾ, ਤਾਂ ਇਹ ਡਿਵੀਜ਼ੀਬਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਹੁਣ ਆਪਾਂ 4 ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ 4 ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਦੇਖਣਾ ਤੁਸੀਂ, ਜਿਹੜਾ ਲਾਸਟ ਦੇ ਦੋ ਡਿਜਿਟ ਨੇ ਉਹ ਡਿਵੀਜ਼ੀਬਲ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ 4 ਨਾਲ। ਜਿਵੇਂ ਇਸ 'ਚ ਤਾਂ ਆਪਾਂ ਜੋੜ ਕਰ ਰਹੇ ਸੀਗੇ ਸਾਰਿਆਂ ਦਾ। ਇਸ 'ਚ ਆਪਾਂ ਕੀ ਦੇਖਿਆ ਸੀਗਾ, ਇਸ 'ਚ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਸੀਗਾ ਪਿਛਲਾ ਨੰਬਰ ਇਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਹੈਗਾ ਕਿ ਨਾ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਪਿਛਲੇ ਜਿਹੜੇ 2 ਅੱਖਰ ਨੇ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦਾ ਲਾਸਟ 2 ਡਿਜਿਟ ਹੈ ਜਿਹੜੇ ਉਹ 4 ਨਾਲ ਡਿਵਾਈਡ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜਾਂ ਫਿਰ ਨਹੀਂ। ਚਲੋ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਲੈ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। 8 9 2 6 4 8 ਇਹ ਕੀ ਹੈ, ਡਿਵੀਜ਼ੀਬਲ ਹੁੰਦਾ ਕਿ ਨਹੀਂ 4 ਨਾਲ। ਠੀਕ ਹੈ, ਲਾਸਟ 2 ਡਿਜਿਟ ਦੇਖੋ ਇਹਦੇ ਕਿਹੜੇ ਨੇ, ਲਾਸਟ 2 ਡਿਜਿਟ ਕਿਹੜੇ ਨੇ ਇਹਦੇ 48 648 ਹੈ ਨਾ। ਆਪਾਂ ਨੇ ਪਿਛਲੇ 2 ਡਿਜਿਟ ਲਏ 48, ਇਹਨੂੰ 4 ਨਾਲ ਡਿਵਾਈਡ ਕਰੋ। 4 ਏਕਮ 4 4 दूनी 8। ठीक है, 12 कट गया। ठीक है, ये सारा डिविजिबल होगा। उस तो बाद एक और देखो आ 82 है, ये डिविजिबल नहीं होंदा क्योंकि ਇਹਦਾ ਰਿਮਾਈਂਡਰ ਥੱਲੇ 0 नहीं बचदा। ਇਹਦੇ ਨੋਟਸ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲੇ ਹੋਏ ਨੇ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰ ਸਮਝਾ ਰਿਹਾ ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਨੋਟਸ ਨੇ ਉਹ ਈਜ਼ੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮਤਲਬ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਪੜ੍ਹੋ ਉਹਨੂੰ ਈਜ਼ੀਲੀ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਡਰਸਟੈਂਡ ਹੋ ਜਾਣ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਡਿਵੀਜ਼ਿਬਿਲਿਟੀ ਬਾਈ 5 ਇਹ ਆਪਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, 6 5 ਤੱਕ ਹੀ ਕਰਾਂਗੇ, ਜ਼ਿਆਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਆਉਣੇ ਵੀ ਨਹੀਂ। ਬਸ ਇੱਕ ਵਾਰ ਸਮਝ ਲਓ, ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਜ਼ਿਆਦਾ ਲੰਬੀ ਵੀਡੀਓ ਹੋ ਜਾਣੀ ਹੈ। ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਸੇਮ ਹੈ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸੀ ਜਾ ਰਿਹਾ ਐਵੇਂ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ। ਪੰਜਵੇਂ ਦਾ ਹੋਰ ਕਰ ਲੈਂਦੇ। ਹੁਣ ਦੇਖੋ ਪੰਜਵੇਂ ਦਾ ਕੀ ਕਹਿੰਦਾ, ਨੰਬਰ ਡਿਵੀਜ਼ਲ 5 ਇਫ ਇਟਸ ਯੂਨਿਟ ਡਿਜਿਟ ਇਜ਼ ਆਈਦਰ 0 और 5। ਜੇਕਰ ਕਿਸੇ ਅੱਖਰ ਦੇ ਪਿੱਛੇ 0 ਹੈ ਜਾਂ ਫਿਰ ਉਹ 5 ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਡਿਵਾਈਡ ਹੋਊਗਾ। ਦੇਖੋ ਐਗਜ਼ਾਮਪਲ, ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਕੀ ਹੈ 5 ਹੈ, ਡਿਵੀਜ਼ੀਬਲ ਹੈ। ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਕੀ ਹੈ 4 ਹੈ, ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਡਿਵੀਜ਼ੀਬਲ। ਇਹਦੇ 6 ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਡਿਵੀਜ਼ੀਬਲ। ਸਿੰਪਲ ਜੀ ਗੱਲ ਹੈ। ਪੇਪਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਿਆਦਾ ਦਿਮਾਗ ਨਹੀਂ ਲਾਣਾ ਕਿਉਂਕਿ ਆਪਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਟਾਈਮ ਬਹੁਤ ਘੱਟ ਹੁੰਦਾ ਆਪਣੇ ਲਵੇ। ਜਿਹੜੇ ਜਿੰਨੇ ਤੇਜ਼ ਆਪ ਤੁਸੀਂ ਕੈਲਕੂਲੇਸ਼ਨ ਕਰੋਗੇ ਉਨੇ ਜ਼ਿਆਦਾ ਤੁਹਾਡੇ ਚਾਂਸ ਨੇ ਨੰਬਰ ਪੂਰੇ ਜਿਹੜੇ ਕੁਐਸਚਨ ਤੁਸੀਂ ਅਟੈਂਪਟ ਕਰ ਸਕੋ। ਠੀਕ ਹੈ, ਐਵੇਂ ਸੌਖੇ ਤਰੀਕੇ ਨੇ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੇ ਸਵਾਲ ਹੈ ਉਹ ਕੱਢ ਸਕਦੇ ਹੋ। ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਐਵੇਂ ਬਾਕੀ ਵੀ ਸੇਮ ਨੇ ਤੇ ਐਡਰ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜਾ ਫਰਕ। ਤਾਂ ਚਲੋ ਆਪਾਂ ਥੋੜੇ ਜਿਹੇ ਹੋਰ ਆਪਾਂ ਜਿਹੜੇ ਅੱਗੇ ਦੀ ਆ ਉਹ ਦੇਖ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਡਿਵੀਜ਼ੀਬਲ ਬਾਈ 10 11 ਇਹ ਵੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ। ਠੀਕ ਹੈ, ਇੱਥੇ ਤੱਕ ਇਹ ਕਰੋ। 10ਵੇਂ 10ਵਾਂ 11ਵਾਂ ਇੱਥੇ ਤੱਕ ਕਰਿਓ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਹੈ ਉਹ ਵੀ ਦੇ ਰੱਖੀ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਾ ਆਵੇ। ਦੇਖੋ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸਮਝਾਇਆ ਹੋਇਆ ਸਾਰਾ ਕੁਝ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਆਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਠੀਕ ਹੈ, ਉਸ ਤੋਂ ਬਸ ਇਸ ਤੋਂ ਅੱਗੇ ਨਾ ਕਰਿਓ, ਸਿਰਫ 11 ਤੱਕ ਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਹੈ। ਇਸ ਤੋਂ ਅੱਗੇ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਨੇ ਉਹ ਨੀਚੇ ਵਾਲੇ ਉਹ ਨਾ ਕਰਿਓ। 12 13 14 15 ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ। ਠੀਕ ਹੈ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਚਲੋ ਹੁਣ ਆਪਾਂ ਮਲਟੀਪਲ ਦੇ ਸ਼ਾਰਟਕਟ ਦੇਖਦੇ ਹਾਂ। ਆਪਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਮਲਟੀਪਲ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਪੇਪਰ ਦੇਵਾਂਗੇ ਤਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕੈਲਕੂਲੇਟਰ ਤਾਂ ਅਲਾਉਡ ਨਹੀਂ ਹੋਊਗਾ, ਤਾਂ ਆਪਾਂ ਨੂੰ ਮਲਟੀਪਲੀਕੇਸ਼ਨ ਆ ਜਿਹੜੀ ਸ਼ਾਰਟਕਟ ਮੈਥਡ ਨਾਲ ਹੀ ਕਰਨੀ ਪਊਗੀ। ਤਾਂ ਮਲਟੀਪਲੀਕੇਸ਼ਨ ਦੇ 2 ਲਾ ਹੁੰਦੇ ਨੇ ਆਪਣੇ ਲਵੇ। ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਆਪਣੇ ਲਵੇ ਆ ਦੇਖੋ ਬਾਈ ਡਿਸਟ੍ਰੀਬਿਊਟਿਵ ਲਾ। ਡਿਸਟ੍ਰੀਬਿਊਟਿਵ ਲਾ ਕੀ ਕਹਿੰਦਾ, ਜੇਕਰ a इंटू बी प्लस सी ਉਹ ਕਿਹਦੇ ਬਰਾਬਰ ਹੋਊਗਾ a इंटू b प्लस a इंटू c ਦੇ। ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਚਲੋ ਇਹਨੂੰ ਬ੍ਰੈਕਟ ਨੂੰ ਖੋਲੋਗੇ ਤਾਂ a b ac ਬਣੂਗਾ ਨਾ, ਇਹ a b प्लस ac ਦੇ ਬਰਾਬਰ ਹੋਊਗਾ a ਵਾਲਾ। ਦੂਜਾ ਕੀ ਕਹਿੰਦਾ, ਜੇਕਰ b ਮਾਈਨਸ c ਹੋਵੇ ਉਹ ਵੀ ਸੇਮ ਬਣੂਗਾ, ਬਸ ਜਿਹੜਾ ਸਾਈਨ ਹੈ ਉਹ ਕਿਹਦਾ ਆ ਜਾਊਗਾ ਨੈਗੇਟਿਵ ਦਾ। ਪੂਰੇ ਨੈਗੇਟਿਵ ਦਾ ਸਾਈਨ ਆ ਗਿਆ, ਪੂਰੇ ਕਿਹਦਾ ਸਾਈਨ ਆ ਗਿਆ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਦਾ। ਠੀਕ, ਇਹ ਪ੍ਰੋਪਰਟੀਜ਼ ਹੈ। ਹੁਣ ਦੇਖੋ ਤੁਹਾਨੂੰ 2 ਨੰਬਰ ਬੜੇ ਦੇਤੇ। ਕੀ ਨੰਬਰ ਦਿੱਤਾ 5 6 7 9 5 8 ਨੂੰ ਗੁਣਾ ਕਰਨਾ ਹੈ 9 9 9 9। ਇਹਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਇਹ ਨੰਬਰ ਨੂੰ ਗੁਣਾ ਕਰਨਾ ਹੈ। ਤਾਂ ਹੁਣ ਦੇਖੋ ਇਹ ਤੁਸੀਂ ਕਿਵੇਂ ਕਰੋਗੇ। 2 ਨੰਬਰ ਹੋ ਗਏ ਤੁਹਾਡੇ ਲਵੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ 5 6 7 5 9 8 ਇਹਨੂੰ ਇਹ ਕੀ ਹੈ, ਜਿਹੜਾ 999 ਇਹ ਕੀ ਹੈ। ਜੇਕਰ ਆਪਾਂ ਇਹ ਦੇਖੋ ਕਾਈ ਦਾ ਹੀ ਸੈਂਕੜਾ, ਹਜ਼ਾਰ, 10,000, ਲੱਖ। 1 ਲੱਖ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਜੇਕਰ 1 ਮਾਈਨਸ ਕਰ ਦਾਂਗੇ ਤਾਂ ਆਪਣੇ ਲਵੇ ਆਹ ਨੰਬਰ ਹੈ ਉਹ ਆ ਜਾਊਗਾ। ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਤੁਸੀਂ ਕਰਕੇ ਦੇਖੋ। ਕਿਉਂਕਿ ਇਹ 9 9 ਕਿਹਦੇ ਵਿੱਚੋਂ 1 ਲੱਖ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜਦੋਂ ਮਾਈਨਸ ਕਰਤਾ ਤਾਂ 90,999 ਜਿਹੜਾ ਇਹ ਉਹ ਆ ਗਿਆ। ਠੀਕ ਹੈ, ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੀ ਕਰਿਆ ਇਹਨਾਂ ਨੇ, ਜਿਹੜਾ 5 6 7 8 ਹੈ ਇਹ ਗੁਣਾ ਕਰਨਾ ਆਪਾਂ 1000 ਨਾਲ ਤੇ ਮਾਈਨਸ ਦਾ ਸਾਈਨ ਪਾ ਕੇ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਨਾ 1 ਨਾਲ। ਆ ਕਿੱਥੋਂ ਆਇਆ, ਆ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਇਹ ਫਾਰਮੂਲਾ ਕਰਵਾਇਆ ਇਹ ਉੱਥੋਂ ਆਇਆ। ਖੜ ਜਾਓ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਣਾ। ਦੇਖੋ ਇਹ ਲਾ ਆਪਣੇ ਲਵੇ, ਇਹ ਲਾ ਬਣਿਆ a इंटू b माइनस c ਦਾ। ਇਹ ਕੀ ਹੈ a इंटू b माइनस c ਦਾ ਬਣਿਆ। ਇਹਦਾ ਫਾਰਮੂਲਾ ਕੀ ਹੈ, a ਨੂੰ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰੋ b ਨਾਲ ਤੇ ਮਾਈਨਸ ਕਰੋ a ਨੂੰ, a ਦੇ ਵਿੱਚ a ਨੂੰ ਗੁਣਾ ਕਰੋ c ਨਾਲ ਤੇ a ਨੂੰ ਗੁਣਾ ਕਰੋ b ਨਾਲ। ਆ ਦੇਖੋ ਐਵੇਂ ਕਰਿਆ ਆਪਾਂ ਨੇ, a ਨੂੰ ਗੁਣਾ ਕਰਿਆ b ਨਾਲ, ਮਾਈਨਸ ਪਾ ਕੇ a ਨੂੰ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਗੁਣਾ ਕਰਿਆ c ਨਾਲ। ਠੀਕ ਹੈ,
आ देखो ये अपनी C सीगी, ये अपनी B है। एक मैंने लगता तुहानू समझ नहीं आई होनी, दोबारा दिखा देना मैं। एक देखो फार्मूला की अपने लवे ए नू आपां जदों गुणा करांगे किहदे नाल B माइनस C दे नाल, तां अपने लवे की बनूगा AB इंटू सॉरी माइनस AC ये बनूगा। हुण देखो ए की है तुहाडे लवे, ए की चीज़ आ रहा 5 6 7 9 5 8 ठीक है यही सीगा। ते बी माइनस सी आपां ने किवें बनाया 1000 दे विचों इहनूं जिहड़ा 999 वाला सीगा ना इहदे विचों आपां ने 1 माइनस करके इहनूं बना लिया। ते किवें बनाया 1 लाख माइनस 1 ये थोड़ा बी माइनस सी बन गया। हुण देखो ए भी की है आ ए है, इहनूं इहदे नाल गुणा करो, माइनस ए है इहनूं इहदे नाल गुणा करो सी नाल, आ बन गया तुहाडे लवे। ठीक है ना, एवें तुसीं सौखी जी मल्टीप्लीकेशन है वो कर सकते हो। उस तो बाद आपां अगे चलते हैं। हुण थोड़े बेसिक फार्मूले ने जिहड़े सारिਆਂ ਨੂੰ पता ही होने चाहिए ने, ते अद्धे इहदे विचों फार्मूले जिहड़े तुहानूं पता होने ते कुछ नहीं पता होने आओ आपां अज दी वीडियो दे विच वो कवर कर लांगे। तां देखो जिहड़े बेसिक फार्मूले ने वो की कहंदे ने, मेन जिहड़े किहड़े याद करने हो देखो ए प्लस बी दा होल स्क्वायर की हुंदा ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर प्लस 2ab, एवें ए माइनस बी दा होल स्क्वायर की कहंदा ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर माइनस 2ab। उरे सिर्फ माइनस दा निशान दा फर्क होगा, जेकर उरे प्लस है तो प्लस पा दिओ, जेकर उरे माइनस है तो माइनस लिख दिओ। उस तो बाद ए प्लस बी दा होल स्क्वायर की हुंदा सॉरी ए प्लस बी दा होल स्क्वायर माइनस ए माइनस बी दा होल स्क्वायर की हुंदा ए 4ab हुंदा। उस तो बाद एवें उरे माइनस दा निशान है, उरे जिहड़ा पॉजिटिव दा निशान है तो उरे की आ जाऊगा ए प्लस बी दा होल स्क्वायर प्लस ए माइनस बी दा होल स्क्वायर। ये की कहंदा ए बराबर हुंदा 2a स्क्वायर प्लस b स्क्वायर दे। ठीक है, उस तो बाद ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर ए प्लस बी ए माइनस बी। इंपोर्टेंट देखो किहड़े किहड़े ने, एक तो पहला करना है, एक करना तुहाने दूजा, एक करना है तुहाने पंजवां। ठीक है, ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर ए प्लस बी ए माइनस बी। उस तो बाद किहड़ा करना है तुहाने देखो ए प्लस बी प्लस सी दा होल स्क्वायर ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर प्लस सी स्क्वायर प्लस 2ab bc ca। एक ये करना है तुहाने, ए क्यूब वाला करना है। तो उस तो बाद आगे 8वां आप पॉजिटिव तो नैगेटिव च फर्क है सिर्फ पूरे। ठीक है, उस तो बाद बस यही इन्ने ही फार्मूले तुहाने याद करने ने। 8वीं 10वीं लैवल के मैं फार्मूले तुहानूं दसना, इन्ने ही तुहानूं आने ने। उस तो बाद देखो एक जिहड़ा आपां हुणे डिवाइड करके हटे वो की हुंदा, ਉਹਦੇ ਵਿੱਚ चार चीज़ां ਹੁੰਦੀਆਂ ने अपने लवे। देखो मैं उरे जेकर तुहानूं डिवाइड करके दिखावां, ਇਹਦੇ ਵਿੱਚ कुछ ना कुछ लिखा है, चलो 70 लिखा है, ਇਹਦੇ ਵਿੱਚ 2 ਨਾਲ डिवाइड कर रहे हैं। चलो इस साइड अपना आ गया 35 क्वेश्चन आ गया, तो रिमाइंडर चलो आपने कट के 35 दूनी 70 कट के अपनी आ गई 0। हुण देखो की कुछ हुंदा है, डिविडेंड किहदे बराबर हुंदा, जिहड़ा डिविडेंड वो किहदे बराबर होगा डिवाइजर इंटू कोशेंट प्लस रिमाइंडर दे। ठीक है ना, डिवाइजर नूं कोशेंट नाल जदों गुणा करांगे, ठीक है कोशेंट की है अपना ये कोशेंट है, डिवाइजर नूं जदों कोशेंट नूं मल्टीप्लाई करांगे की किहदे बराबर होगा, तो इहदे विचों की इहनूं इहदे नाल मल्टीप्लाई करना है, ऐड की करना है ए रिमाइंडर, नीचे वाला हमेशा की हुंदा है तुहाडा रिमाइंडर, ऐड करांगे तो अपना किहदे बराबर होगा ये डिविडेंड दे। डिविडेंड किहड़ा हुंदा जिहड़ा बॉक्स दे विच लिखिया होया ये तुहाडा की है डिविडेंड है। हुण देखो ये बराबर आ रहे हैं ना डिविडेंड किने 70, तो अपने लवे कि डिविडेंड कि बराबर होने चाहिए, डिवाइजर में क्वेश्चन नाल मल्टीप्लाई करा 35 दूनी 70 ऐड करा रिमाइंडर 0 सीगा 70 आ गया ना ये बराबर। ये एक फार्मूला हुंदा है। पेपर दे विच की पूछ सकते हैं, पेपर दे विच कोई भी चार चीज़ों के एक चीज़ गायब कर देंगे, एक चीज़ दसणगे भी ऑप्शन दे विच दे देंगे कि दसो एदी मतलब किहड़ा इहदी वैल्यू है। ये अपना सीगा डिवाइजर इंटू क्वेश्चन प्लस रिमाइंडर वाला, ये करने की लोड़ नहीं। उस तो बाद देखो आप APGP की गल करते हैं, तो AP 2 तरह की होंगी अपने लवे प्रोग्रेशन। प्रोग्रेशन का की मतलब होंगे, सपोज करो उरे बंदे बैठे ने, ठीक है ना, एक बंदा उरे बैठा है, एक बंदा उरे बैठा है, 2 बंदे सपोज करो एवं मिला के कुल 100 बंदे बैठे ने। एक बंदे लवे 5 रुपये सॉरी एक बंदे लवे 5 रुपये ने, अगले बंदे लवे 10 रुपये, अगले बंदे लवे 15, अगले बंदे लवे 20, एवें 100वें तक चलते गए। हुण आपां नूं कहता भी ये दसो कैलकुलेट करके दसो कि 100 पूरे जिहड़े 100 बंदे ने मिला के किन्ने रुपये ने। हुण आपां सारिਆਂ दी थोड़ी ना गिन बैठांगे 15 20 35 ते 10 40 एवें थोड़ी ना आपां हुण गिन बैठांगे। आपां ने की करना इहदे वास्ते AP बनाई है ते GP बनाई ने। APGP 2 चीज़ां ने, अर्थमैटिक एक है अर्थमैटिक प्रोग्रेशन ते दूजी है ज्योमैट्रिक प्रोग्रेशन। तो ये जिहड़े इंपोर्टेंट फार्मूले ने वो कर लैने, तो क्वेश्चन है वो भी तुहानूं दिखा देंगे। तो देखो आपां बेसिक तो चलते हैं, इन्ना कुछ पढ़ने की तुहानूं लोड़ नहीं, मैं सिंपल तुहानूं दसदा कि फार्मूला किहड़ा ते की कुछ लाना है। तो देखो कोई भी तुहानूं लाइन दे रखी होगी, तो देखो उरे इहदा पहलां तो फार्मूला कर लैंदे, इहदे 3 फार्मूले ने, सिंपल है TN = A + N-1D एक फार्मूला। उस तो बाद है सम कड्ढण दा, सम कड्ढण यानी कि इन्हां दा जेकर सम पुछे सम